नितीन स्वतः हेन के लागो। कतेती आया यार, का से आया, वोती काई गरज छेनी कला। बरोबर। ई वस्तु मिटेवाळी छ नितीन। हा, हा। गडबड मत कर। हा। बाल बच्चार खेळ छेनी। हा, बरोबर। म तो आज भी समजान केरो छू। हे मिटेनी। हा। देवीदासेर भजन छ, असल चलेगी, है, असल चलेगी देशेम रे, नकल आवगी टेसेम। टेसेम। टेसेम मत ना। हा। क्योंकि असली असल रच। वा। काई? हा। नकली नकल रच। हा। छेनी आत्मान आत्मारो ज्ञान रे। भटकरो सदा रान रे। एक भाषार माई। हा। विठ्ठल। हा, हा। अभी भजनच। वा, वा। बोल दिया। बरोबर। छेनी आत्मान आत्मारो ज्ञान रे। हा, हा। भूलताणी बेटो भान, म्हणजे मारो जो म कोण छू ई मन मारो ज्ञान छेनी। वा, वा, वा। म ई उपरेर येन म समुद्र। हा, हा। काई? ई उपरेर येन म समुद्र छू। बारीक, बारीक जो बहुत छोटा तो वाटतो। देश को कपटेती कोनी बोल रहो, बोल। हा, हा, हा। संत मत। हा, हा। अन जो देश आणि कपटेती बोलच। बरोबर। वन भोगणं पडच। भोगणं पडच। वन दंड वन मिळच। वा, वा, वा। देश आणि कपटेती म कधीच बोलतो कोनी। हा, हा। शब्द सांभळ, छेनी आत्मान। आत्मारो ज्ञान। आत्मारो ज्ञान रे। वा, वा। भूलताणी बेटो भान। म्हणजे, हा, भान भूलताणी बेटे छा। वा, वा, वा। वन कोनी केरे। हा। ई पुरे सृष्टी केरे, संत केरे छे। वा। भटकरो रान रान। नितीनेन वाटी मन केरो छी भटकरो, करम भटकरो। कोनी, ई आत्मा भटकरो छे। 84 लाख योनी, तीन लोक 14 भुवन। वा। नाही। हा। भटकरो छे। छेनी आत्मान आत्मारो ज्ञान रे। कधी जिंदगी माई ध्याने माई म्हटलेस। हा, हा। की पदम महाराज केनी कपटेती किंवा केनी द्वेषेती, प्रेम करे। केनी विरोध करतानी। हा, हा। आणि बचक बाचक करे करन। बरोबर। ई कधी तर रिकाटे मळे अजून नागपूर ते, नाशिक ते नागपूर भजन करू छू मग। वा, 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 वा। अमरावती, वर्धा, यवतमाळ, हा, कोनी काई, परभणी, हिंगोली, हा, हा। विठ्ठल महाराज कोणी नाशिक, हा, कोनी काई, नाशिक जिल्ह्याला। हा। तर जाम देतो। हा। हा, तेलंगणा कोनी, तेलंगणा आखरी बाउंड्री कांचनी तांडे नाही। वा, वा, वा। सुद्धा भजन करून डिग्री आहे। प्रेम सकरण। अरे वो सावळी, हा। ज्ञानेश्वर। वा, वा। हे लोक बोल दिनो, पण मग शब्द कोनी बोलो। हा, हा। कारण ज्ञान। वा। ई संत मते छ। हा, हा। मनक्या हुस, हुस, हुस। बस लोक आचो केन जाणो। हा। आणि दुसरे अपमान हेन जाणो। वा, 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 वा। असे जेर माई देव भावना हे। ज्ञान के तू आई वन। ज्ञान छेनी, द्वेष छ। द्वेष छ, द्वेष। एक कपट छ। हा। एक कपटी केवळ कपटी। वा, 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 वा। तो जो म हो, जगत बाप हो, हा, हा। म बी हो, तो म बी कपटी छू। वा, वा। छेनी आत्मान आत्मारो ज्ञान रे। करलिदो हातेती चूक, आज कोनी। वा, वा। हा। आज कोनी विठ्ठल ध्याई। बरोबर। अनादि कंती। खूप दनेती छ। कोनी काई? वा। ई ब्रह्मज्ञानेर संग कोनी किदो। हा, हा। ई वासना आणि मनेर संग किदो। करण पचगो। कोनी काई? हा। ब्रह्मवेतो करलिदो हातेती चूक। वा, वा, वा। वासनाती भोगवू विषय सुख। हा, हा। राजारो राजपुत्र मांगरोच भीक। भीक। आज बोलो हातेती भोगरोच दुःख। वा, वा, वा। कोनी काई? हा। ई ब्रह्मज्ञान छ। ब्रह्मज्ञान छ। ब्रह्मज्ञान समजाणो म्हणजे कपट छेनी, मोठोपणो छेनी, मार माई जर मोठोपणो आतो हे समजाताना। हा, हा। मार माई जर दुसरे बद्दल द्वेष किंवा कपट आतो। वा, वा। म छू, मार सरी कोई छेनी, म हनु जर समजून बोलताना। हा। म ज्ञानी छेनी। वा, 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 वा। म छू एक नंबरेरो। अहंकार छू। कोनी काई? हा। येन तो अहंकार छ, ई वातेन समजे कोनी। वोच वात समजी जन कसं। संतोष बोलन चालतो, म बी बोलू आगो करतानी। हा। तो माफ ना करू। हा। तो कपटेती कोनी केरो। कोनी। ये राग सदरो। हा। कोनी काई? हम आपण सदरो आणि दुसरे सदरो। वा, वा, वा। जोडून केरो छू। हा। हा। ताती काई मार दुश्मन छेनी, तार खेते काई मार खेत छेनी। हा। तू काई मार गंडारो फोड कोनी। वा, वा, वा। संत मतेर ज्ञान छ। छेनी आत्मान आत्मारो ज्ञान। वा, वा। कोनी काई? ब्रह्मज्ञानेर ऊपर म 100 कोनी दिसो भजन बोल सकू। वा। आजी भजन तो मारो ब्रह्मज्ञानी तो, कर्मज्ञानी तो। हा। एक पाणी आंग चाले रो रे। वा, वा। कोनी काई? 30-35 वर्ष हो गए, आयुष्य बिलकुल मारा। कोनी काई? हमारे वर्ष 80 वर्ष हो गए। कर्मज्ञानी छो। हा, हा। देखतानी आंग चाले रो रे। वा, वा। पूछन देखे काई करून भरमेती कोनी बोले रो रे। वा, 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 वा। चार वेद, छे शास्त्र, 18 पुराण, हा। गीता भागवत। करती श्रवण। नाही? हा। आणि चार वेद, छे शास्त्र, 18 पुराण। हा। कोनी काई? हा। इथं सारी करणेरो ज्ञान। वा, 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 वा। कोनी काई? हा। ईसा केरो छे स्वतः कृष्ण। हा। भगवान, जैसा कर्म करेगा वैसा फल। फल पाएगा। ई ब्रह्मज्ञान छेनी। हा। कोनी काई? ई ब्रह्मज्ञान छेनी। वा, वा। प्राण माया दोईन जीतो। हा, हा। सद्गुरुती जोडो नातो, काळ माया दोईन जीतो। हा, हा। पछ ब्रह्मज्ञानेरो लागिय पतो। वा, वा। कोनी काई? कोनी के दिने? हा। संत महात्मा, प्रेम लेणो प्रेम देणो रे सज्जन धिया। प्रेम देणो रे। प्रेम लेणो प्रेम देणो रे सज्जन धिया। प्रेम देणो रे। मुठी बांधतानी आए हाथे पसर न जाए। बोल जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। आजच कार्यक्रम समाप्त करू छू। आणि